पीछे रहो, पीछे रहो। लंबी हुई। हमारे गुरु श्री चितरंजन उराँव का एक भव्य स्वागत करके हम सभी को मंच तक आगमन कराए। तत्पश्चात हम उनका चरण धोली करेंगे। उनका चरण कमल धो करके हम लोग ताहे हृदय से स्वागत करेंगे। सामने आइए, कहाँ है? इधर आइए, इधर आइए। हेद्दे बरा, हेद्दे बरा। होरमर बरा एकासे खेद्दे नू ओरदर नंग्है गुरुस, होरमर गे एड़पा एड़पा चाली चाली कालर कादर, इन्ना गुट्ठी खेद्दे नू ओरदर बअदर, एरा मने पर रहेगा सबको। गुरुस के आशीर्वाद अक्खा गे नंग्है आदिवासी के ही बहुत ही एक संस्कार रई, एक संस्कार नंग्है जिया ती लेकर के काया तक पूरा हुरमी दव लग्गी, खुशी लग्गी और अंदर ती बहुत उमंग लग्गी। और रोगे दुखे काया नू रई तो गुरुस के खेद्दे नू मुजरा मंजका ती आशीर्वाद अगर गुरुस खतरी काली तो कोहा ता रोगे मुक्त ती उठी मनी।